विना व्यं कटेशम् ननाथो न नाथ सदा वयं कटेशम् स्मरामि स्मरामि हरे व्यङ्कटेश प्रसीद प्रसीद प्रियं व्यङ्कटेश प्रयच्छ प्रयच्छ ஸ்ரீமதியே ராமானுஜாய நமக சுப்பிரபாத்தம் துயில் எழுப்புதல் ராமானுஜமுனி இராமானுஜமுனி சபா திருமுற்றத்து அடியார்குழாங்களுக்கு சபா சார்பாக அநேக தெரிவித்துக் தெரிவித்துக்கொள்கிறோம் ஸ்ரீ பட்டர் அருளிசெய்த கோஷ்டீஸ் தவக यत्रास्तायि पुरूरवचरिता सङ्गस्थितैर्देवैस्तत्र सुशीतलस्तिदिजुषं गोष्ट्याह्वये मनी गोविन्दं नरकस्य नाशनमहं स्तोष्ये गुणाम्बोनिधिं लक्ष्मीहृद्यतमं महीप्रियतमं श्रीसौम्यनारायणम् பிரதிவாதி பயங்கர மன்னன் அருளிய ஸ்ரீயிராஜ மங்களம் கூரத்தாழ்வான் திருக்குறுகை பிரான் பில்லான் முதலியாண்டான் முதலான ஆச்சாரியர்கள் அனைவரும் எவருடைய சீடர்களாயிருந்து நிறம் பெறுகிறார்களோ அந்த யதிராஜருக்கு மங்களம் ஆகட்டும் ஸ்ரீமதே ராமானுஜாய நமக ஆழ்வார் எம்பெருமானார் ஜியர் திருவடிகளே சரணம் ஏம் பூதமத்ய பிராப்யு அவக்லிப் வஹீனோபி அனந்த தோப்தோபி अनन्तमदपचारयुक्तोऽपि अनन्तमदीयापचारयुक्तोऽपि अनन्तसह्यापचारयुक्तोऽपि एतत् कार्यकारणभूतानादिविपरीताहङ्कारविमूढात्मस्वभावोऽपि एतदुभयकार्यकारणभूतानादि विपरीत वासना प्रकृति एतन्मूलाध्यात्मिकाधिभौतिकाधिदैविक सुख तदितरोपेक्षणीय विषयानुभव सङ्कोचरूपमच्चरणारविन्द परभक्ति परज्ञान परमभक्ति विघ्न प्रतिहतोऽपि येन केनापि प्रकारेण द्वयवत्तात्वम् mm -hmm. केवलम् मदीययैव दयया निःशेष विनष्ट सहेतुकमच्चरणारविन्दयुगणैकान्तिकात्यन्तिक का। परभक्ति परज्ञान परमभक्ति विघ्नः मत्प्रसादल चरणारविन्दयुगलैकात्यन्तिक परभक्ति परज्ञान परम भक्तिः मत्प्रसादा देव साक्षात्कृत यथावस्थित मत्स्वरूप गुणविभूतिलीलोपकरण विस्तारः अपरोक्ष सिद्धमन्येयं यत मद्रास्यैक स्वभावात्मस्वरूपः मदेकानुभवः मद्दास्यैक प्रियः परिपूर्णानवरत नित्यविशदतमानन्यप्रयोजनानवधिकातिशय प्रिय शेषावस्थोचिता शेष नित्य किम् करो धिदैविकदुःखविघ्नगन्धरहितस्त्वम् द्वयमर्थानुसन्धानेन सह सदैवम् वक्ता यावच्छरीरपातम् अत्रैव श्रीरङ्गे सुखमास्वा श्रीमते रामानुजाय नमः पञ्चाङ्गश्रवणम् श्रीगोविन्द गोविन्दगोविन्दः अस्य श्रीभगवताः महापुरुषस्य श्रीविष्णोराज्ञया प्रवर्तमानस्य आद्यब्रह्मणः द्वितीयपरार्थे श्रीश्वेतवराहकल्पे वैवस्वत मन्वन्तरे अष्टाविंशति प्रथमे बाते जम्बूद्वीबे बारदवर्षे बरदघण्टे मेरोः दक्षिणे पार्श्वे अस्मिन् वर्धमाने व्यवहारिके षष्ट्याः संवत्सराणां मध्ये क्रोतिनाम संवत्सरे दक्षिणायने शुक्लपक्षे वर्षऋतौ सिंहमासे त्रयोदश्याम् अस्यां सुपदितौ ಇಂದುವಸರ ಯುಕ್ತಿಷ್ಠಾನಕ್ಷತ್ರ ಯುಕ್ತ ಶ್ರೀವಿಷ್ಣುಯೋ ಶ್ರೀವಿಷ್ಣುಕರಣುಣ ವಿಶೇಷ ವಿಶಿಷ್ಟ ಅಭತಿಥವತ್ಕೈಂಕರ್ಯ ಊಪ ಕರಿಷ್ಯೆ ಶ್ರೀಮತಿ ஆழ்வார் எம்பெருமானார் ஜீயர் திருவடிகளே சரணம்